మాత్రే నమ మనం రోజుకొక శ్లోకం చొప్పున సౌందర్య లహరి నేర్చుకుంటున్నాం అందులో భాగంగా ఈరోజు తొమ్మిదవ శ్లోకాన్ని నేను చదివి వినిపిస్తాను మీ అందరూ ఆ విధంగా నేర్చుకుని అమ్మవారి తలుక అనుగ్రహ ఆశీస్సులు మనందరం పొందుతాం ఓ श्रीमहागणाधिपतये नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणि नमोऽस्तु ते या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इडु श्लोकम् महीं मूलाधारे महीं मूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं कमपि मणिपूरे हुतवहम् स्थितं स्वादिष्ठाने स्थितं स्वादिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये मनोपि भ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपथम् सकलमपि भित्त्वा कुलपथं सहस्रारे पद्मे सहस्रारे पद्मे सहरहसिपत्या विहरसे सह सहरह विहरसे महीमूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहम् स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि महीमूलाधारे कमपि मणिपुरे हुतवहं स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि भित्वा कुलपथम सहस्रारे पद्मे सहरहसि पद्या विहरसे मनोपि भ्रो मध्ये सकलमपि भित्वा कुलपथम सहस्रारे पद्मे सहरहसि पद्या विहरसे और श्लोकानि रंसार चतुतानि महीमूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपथं सहस्रारे पद्मे सह रहसि पत्या विहरसे महीमूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपथं सहस्रारे पद्मे సహర హి పిహరసే ఈ విధంగా మీరు విని నేర్చుకుని పది మందికి షేర్ చేయండి అంటే ఒక మంచి పని అమ్మతాలక నామము సంకీర్తనము షేర్ చేస్తే వాళ్ళు కూడా విని నేర్చుకోవడానికి అవకాశం ఉంటుంది మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కొత్త వాళ్ళైతే సబ్స్క్రైబ్ చేసి మీ వాల్యూలు అందరూ కూడా కామెంట్స్ పెట్టండి మనందరం అమ్మ తాలూకా అనుగ్రహానికి పాత్రులు అవుదాం శ్రీమాత్రేణ